नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन के सारी लाल यादव और अक्षरा सिंह के बारे में, जिनकर अभी कुछ देर पहले आप लोगन के एगो खबर बतौले रहनी और अब फिर से एगो अपडेट आ गईल बा हिट मशीन के। आप सब के याद हो कि सलीम सुलेमान के साथ हिट मशीन और अक्षरा सिंह एगो शानदार वीडियो गाना के शूटिंग कैले रही है, जो ना गाना के ऑफिशियल पोस्टर रिलीज कर दिया गईल बा। आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी। ई गाना के नाम रखल गईल बा टी सुनामी। जी हाँ, जो ना के खेसारी लाल यादव और अक्षरा सिंह जी के आप लोग देख सकम ई गाना में। और म्यूजिक बा सलीम सुलेमान जी के। गाने के लिखले बाड़े सुजीत यादव, श्रद्धा पंडित और आदित्य। वीडियो डायरेक्टर बाड़े विवांशु तिवारी। और ई जोन गाना बा ई मार्चेंट रिकॉर्ड्स और ग्लोबल म्यूजिक जंक्शन खातिर रिकॉर्ड कल गईल बा और शूट कल गईल बा 12 तारीख यानी कि 12 जून के। आप सबके बीच में एकर फुल वीडियो सॉन्ग देखे के मिल जाई। तो तैयार हम एगो नया सुनामी खातिर हिट मशीन खेसारी लाल यादव जी के और अक्षरा सिंह जी के। एकरा अलावा ऐसे पहले जोन खबर बनौले रहनी ऊ रहे हिट मशीन जी के आर्मेनिया वाला गाना जो ना के नाम बा उनके दिल में। तो ऊ 15 के आई, ई 12 के आई। पहले ई गाना आई, बाद में ऊ आई। एकर टीजर भी आप लोगन के बिहान तक देखे के मिल जाई। तो अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।